तो संगवारी, मैं भी ये दे सामान ले डारे हन अभी हमन यहाँ रसगुल्ला और लड्डू सड्डू लेन दुनियादारी। और त सच सच बता, तैं का लेके आए मिठाई में? बाटल। इतनी खुशी। हे, सा राम राम, जय जोहार। बड़े होत पाप रहा, छोटे होत खुशी रहा संगवारी। जैसे कि अभी हमन नहाए हन, ठीक है, इची दे जस्ट नहाए हन संगवारी हो, अउ हम गे रहेन चंदरपुर कोती। इची दे अउ संगवारी, आज है रक्षाबंधन, तो आज संगवारी हो बहुत जो बहिनी आही और बहुत सारा पैसा ला खाली करही, अउ अपन बैंक में जाके जमा करही। आज के डेट में, मतलब सबके बात है, मोरेच बात नहीं है, सबके। तो आज ओमन के तिहार है संगवारी हो, ओमन पूरा गिन गिन के बदला लिही आज, ठीक है। आज कोई भी रहे, काकरो पड़ोसी रहे, कोई भी रहे, जाके राखी बांधना है तो बांधना है, आज के नियम है। तो सब ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई है। और ये तिहार बहुत अच्छा रथे संगवारी, एमा पता नहीं कोई ना कोई भाई बहिनी। तो मोर दीदी मन आइस हे अभी, ये दे, और मैं भी आए हूँ। तो चला पहली मैं अपन दीदी से मिलत हूँ, ठीक है। आप मन ला देखिया का का लाहे, देखिया आवा। संगवारी हो, ए देखा, मतलब आने घर के मन ना जैसे घर ले सामान लेके जाथे, ए का लेके आए देखा, ए दे खीरा ला हे, ए दे लौकी ला हे, अउ एक झोला, एक बोरा ला हे। एला का करबे तैं बता मोला। हई? हई? खाबो। खाबे? हई? ए दे साड़ी घला लाए संगवारी मोर लिए। ता साड़ी साया सब लाए संगवारी फिलहाल, लेकिन सबले बड़े बात ये है कि ये हा, ए दे मला लाए। ये ले साड़ी। हमन ला अब्बड़ मया करथे, लेन तई का दे ले, चल का। का? अब्बड़ मया करथे का? हाँ, मोर छोटे बेटा ला अब्बड़ मया करथे, छोटे बहिनी है ना, हाँ। ओकरे बस। हाँ, तो तहीं जा राखी बांधे। जहाँ ना। कतका ले जाबे? अब एक झन अउ के इंतजार है, वही। हाँ, लेकिन संगवारी, आप मन से रिक्वेस्ट है, आज के दिन आप मन सोन पापड़ी लेके मत जहा। काहे कि संगवारी, सोन पापड़ी लेके खवाए से डउका विधवा हो जाथे। ठीक है संगवारी हो, काय नहीं है, मतलब सोन पापड़ी। पहले साल भर के तिहार हे कदे अच्छा अच्छा मिठाई। अच्छा अच्छा मिठाई लेके आओ संगवारी। 1 रुपया की चीज अउ तुमन 50-100 रुपया लेके जात, कहाँ बनी है? तेकर से अच्छा बढ़िया लावा, बजट में लावा, 1 रुपया वाला मत लावा। हाँ, तेमा दे तो दवाई छी चाहे का। संगवारी हो, अपन अपन पता बता दे रहा, भेज दा तुमन गाँव में। ए, बारीक है वो। ए दे। नहीं लागे वो। देखा संगवारी हो, सब अभी के डेट में दे कसना राखी देखा दे मस्त। ए दे केरा है, लड्डू है। तो संगवारी, मैं भी ये दे सामान ले डारे हन अभी हमन यहाँ रसगुल्ला और लड्डू सड्डू लेन दुनियादारी, और ये भाई मन भी ये दे मिल गए। चलन, चला, चला। तो संगवारी हो, हमन अभी लेहे गए हैं राखी और ये बर्फी और जो भी मिठाई रही संगवारी हो, अब हमन अपन हाथ में राखी बंधवाबो, काबर कि मुहूर्त भी निकलत हे और आप मन बंधवा डारे होही शायद, ये वीडियो देखत होही तो। बाकी संगवारी हो, चला चलथन त राखी पहनी। का मोला? है? ए देखा संगवारी हो, है? 1 बजे। त तोर बर का का लेब लागी? राखी। अउ? त ता संगवारी हो, हमन अभी जैसे ये लेके आए राखी साखी, मिठाई लेके आए संगवारी हो। अब पहन लेथन, ओकर बाद दे दे एकरो भाई हे दू चार झन संगवारी, तुहू मन ला राखी पहना चाहिए। हाँ, नहीं हो? हाँ, त ले हो संगवारी हो। काय? ये दे। त सच सच बता, तैं का लेके आए मिठाई में? बाटल। इतनी खुशी। दारू का संगवारी, बता न का लाए सो? बाटल तो। अरे, सोन पापड़ी थोड़ी लास। ना। ता? बाटल रे। बाटल में हे कहत हे ले संगवारी। तैं का लाए दीदी? मिठाई में का लाए? तैं तो गे मैं देखूं नहीं का लाने। त देखा संगवारी हो, मिठाई में ए लाए हे सो। पाँव परत हूँ। मैं पैया परत हूँ, मैं तू कहिया मैं घुंडा घुंडा के पाँव पर दूँ। ए लड़ाई हो संगवारी देख। मैं तुम्हें साफ साफ कर देता हूँ। का? रसगुल्ला अउ का रहिस हे, खोवा रहिस हे। तैं का लाए, सही बता ना। रसगुल्ला डिब्बा वाला। ओ दे देखा संगवारी हो। बाटल वाला रहेला। बाटल वाला। तो संगवारी, तो कै बजे पहुना हो? मुहूर्त निकलत हे। बड़े भैया ला गोरा था ना। तो संगवारी हो, जे सोन पापड़ी खवाही, डौका विधवा हो। डौका विधवा जी, मतलब सोन पापड़ी में संगवारी जहर आथे, आप मन भूल से भी मत खा, राखी पहिने हुइहा ता, नहीं तो आप मन ला पोकर्री धर दिही। अगर आप मन खाहा भी ना, तो बहिनी मन ला ज्यादा पैसा मत दहा, अगर वो मन एहे सोन पापड़ी खवाही ता, नहीं हो? त लेवा त बांधो, चला का चल। चल, भैया ल बुला चल। फोन करता हो बुता के। आज आधा घंटा लगा। ए, आधा घंटा चल, एसी में सुतबो भाई। एती आदि, आदि, आदि। देखा संगवारी, एती दिया आगे। अब बांधी, अउ अगर ए हा सोन पापड़ी लाए होही त मैं नहीं बंधवाओं। ए, कैसे? हेलो। बने, बने। ए, हमारी दीदी की बेटी है। अभी मुहूर्त नहीं का नहीं बांधत हे मन, देख। संगवारी हो, बोल बैठे, नहीं कितना बैठे। वाह, मुहूर्त नहीं का नहीं बांधत हे, पूछ लेते। 5 बज के 24 मिनट से 1 बज के 25 मिनट तक हवे मुहूर्त। हाँ, 1:30 बजे खत्म हो जाएगी। वाह रे। मैं मुहूर्त में बांधे हूँ। तो हमारा भांचा बहुत स्मार्ट है संगवारी, हम भी छोटे में ऐसे थे, लेकिन हम घूम घूम के वीडियो बनाए तो हम करिया हो गए। फिलहाल सबसे ज्यादा करिया वो दीदी थी, ये वाली, फिर ये वाली, लेकिन ये गोरी हो गई, मैं करिया हो गया। मैं करिया हो गया। और फिलहाल ये कहाँ लेके जाना चाहता है, यही जाने। कहाँ जाबो? ए, देख इधर, ए, लारे, लारे। तो संगवारी, अभी मुहूर्त नहीं कहाथे अउ राखी के। हाँ, चलन बांध दा सही हो, 2-3 बजाथे। तो तोर भाई ला तो फोन कर डारबो, कम से कम उठा, तो फोन ला काम नहीं उठा। बिजी हे गा बेचारा ला, तुही मन तो कथा कमा कमा के तब कमा गे, तभो दिक्कत नहीं कमाए, तभो दिक्कत। हाँ, तो बहिनी मन आए, तो दिन कमाए जाएंगे, हम देखा तो। ओकर बिजली वाला कभी भी हो सकत हे काम, समझे? संगवारी हो देखा तो बहिनी मन आए हे, भाई बुता करे गए। एक कहरा तो ही देख सुन। कम कहा। नहीं करत उतना खास। देख राखी बढ़िया दे कलर का। तो संगवारी हो का बताऊं मैं, हे मन के दुख ल देखा दे अभी। फिल्टर लगा ले करे। सुन सुन के। मला का, मला ए ले, ए ले, ए ले, ए ले, दे हस। आ ले, ए 50 तैं रे। मोला, मोला 50 तैं रख दे। पहली कह रही थी ना, तो मैं पानी हो गया भैया। हो गए। ए दे। तो तैं दे हस ना, अब तो हो तो गया, दे रख। सही पान खा देते। का देथे ना, पान ना देथे, हमार एक पापा ला दू तीन ठो पागे। ना, डबरा वाली में लाथे ना। दे, दिसने बैठ गया हमें का। लाइट ला बार तो ये सब ला। हाँ, बजार गए थे। त संगवारी हो, हमन के नेंग ह तो पूरा हो गए, काहे कि हमन पूरा पहिन डारे ने, देखाए दे। अब पारी हे एकर, अब ये अपन भाई मन करा बुल बुल के पैसा लिही, अउ ओकर बाद हमन एटीएम जाबो जमा करवाए। नहीं हो? देही कि नहीं तोर भाई मन? काबर देही गा बेटा गा? देखा संगवारी, एक ठन नेंग हे, एक ठन नेंग हे, लेकिन हमर कोती तो उसने चलथे, समझा। बाकी समझ सकत ह, पैसा दिही त हमन एटीएम जाबो, नहीं का? लेवा संगवारी हो, अब बने रहा ब्लॉग में। अब हमन चलथन हमर भात माहुल अपन नानी अउ मामी घर। तो अपने धन्नो रेडी है, इसको नहलाएंगे यार कुछ दिन बाद। चलिए जी।